गैर मुस्लिम अक़लियत करार ॾियारियो वियो आहे, इहो ठपो असां थो लहे। पोइ जेके जेके असांजे मुल्कनि जा सरबराह थिया आहिनि, उन्हनि जे दौर में इन शइ ते तमामु उन्हनि खे मजबूर बि कयो वियो ऐं उन्हनि जे मथां दबाव बि विधो वियो अल मग़रिब जो। इसराइल ऐं अमेरिका इन जे मथां पुठियों उन जी पुष्ट पनाही करे रहिया। बिल आख़िर जॾहिं मुसलमाननि जे अंदरि पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जे ख़त्म नबूवत जो जज़्बो जॾहिं पैदा थियो ऐं मुसलमान हर दौर जे अंदरि इन ॻाल्हि जे मथां जॾहिं पंहिंजी सरगर्मी ज़ाहिर कई त कंहिं बि हुक्मरान खे इहा जुरत न थी जो हज़ूर जे ख़त्म नबूवत जे बारे में का हथ चुरांद करे। अज़ीज़ो, जॾहिं ही साहब आयो, हे बि कादियाननि सां घणा वाइदा करे आयो, हिन जी पुठी बि इसराइल ठपी, ही भी इसराइल ऐं यहूदियुनि खे ख़ुशि करण ख़ातिर उन्हनि जे फार्मूले ते अमल करण लॻो। पर जॾहिं उम्मत मुस्लिमा बेदार थी ऐं मौलाना फज़लुर रहमान साहब जॾहिं अलमे जिहाद बुलंद कयो, तहफ़्फ़ुज़ नामूस रिसालत जे उनवान सां जॾहिं असांजे मुल्क जे अंदरि 15-16 मिलियन मार्च थिया ऐं इन खां पोइ वरी जॾहिं इस्लामाबाद में आज़ादी मार्च थियो ऐं उन खां पोइ वरी पूरे पाकिस्तान जा रोड रस्ता बंदि थिया ऐं उन खां पोइ वरी बाद में सूबाई सतह ते अहिड़नि जलसनि जो कॉन्फ्रेंस जो इनक़ाद थियो ऐं ताज़ो तव्हां ॾिठो त कराची में इसराइल मुर्दाबाद जे हवाले सां, इसराइल नामंज़ूर जे हवाले सां जेका कॉन्फ्रेंस थी, दुनिया उन जो बख़ूबी जाइज़ो वरितो ऐं उन्हनि इहो अंदाज़ो लॻायो त मौजूदा दौर जे अंदरि उन्हनि खे इहो हुयो त असां 2020 जे अंदरि अंदरि असां 2 कम कंदासूं। हिकु त इसराइल खे बि पाकिस्तान में तस्लीम कयो वेंदो ऐं ॿिए नंबर में आइन मज़ा इहो खानो कढियो वेंदो जंहिंमें कादियाननि खे काफ़िर करार ॾिनो वियो आहे। पर उहा शइ अल्हम्दुलिल्लाह न थी। जमीयत उलमा इस्लाम सरापा एहतजाज थी, मुस्लिम उम्मा उथी पई ऐं मुसलमान उथी पिया, सभई बेदार थी पिया ऐं जॾहिं रोडनि रस्तनि ते इहे बोरिया नशीन जॾहिं पाण अची करे आसमान जे हेठां अची करे पंहिंजे ॻाल्हि खे बरसरे बरमला ज़ाहिर कयूं त हीअ असां जूं हे सिसियूं कटिजी त सघनि थियूं पर ख़त्म नबूवत जे आइन में कंहिं बि क़िस्म जी तरमीम न थी सघंदी ऐं इसराइल खे बि कंहिं क़ीमत में तस्लीम न कयो वेंदो, छो त मुसलमाननि जो क़ातिल आहे। लखे मुसलमाननि जो क़ातिल जन फ़लस्तीन जे अंदरि कई मुसलमान औरतूं बेवा थी वियूं, मुसलमान बचड़ा यतीम थी विया, मुसलमान नौजवान के गोलियुनि जो भख बणायो वियो ऐं इसराइल जे इशारे ते मोदी सरकार जेको कमु करे रही आहे, कश्मीर जे अंदरि जेको मुसलमाननि सां ज़ुल्म थो कयो वञे, सभु जॻह आया आहिनि। अज़ीज़ो, अहिड़े हालात जे पेश नज़र असां मुस्लिम उम्मा जे मथां इहो फ़र्ज़ बणिजे थो त पैगंबर जे वारिस जमात सां साथ ॾियो। अॼु जा हालात
मौजूदा दौर जो ही जेको हाल हले थो, इन मौजूदा दौर की तकाजा इहा है तो उलमाए हक़ के झंडे हेठां असांखे हिकु थियणो पवंदो। कहिड़ा कहिड़ा मोहरा असांजे मथां मुसलत कया वञनि था, जिनखे पूरी पूरी इसराइल जी पुष्ट पनाही आहे, जेके अलाए कहिड़ा कहिड़ा वाइदा करे आया आहिनि कादियाननि सां, उन्हनि खे असांजे मुल्क जे मथां मुसलत कयो वञे थो। असां वोट हिकिड़े खे ॾियूं था त ऐलान ॿिए जो थिए थो। एॾो वॾो फ्रॉड, एॾो वॾो धोखो, इहे पंहिंजा हथ ठोकिया हुकुमरान असांजे मथां मथे में हया वञनि था। ऐं इंशाअल्लाह उहे ॾींहं परे न आहिनि जो इंशाअल्लाह हीअ अन क़रीब वञण वारो आहे। हाणे हीअ इमरानी हुकूमत ख़तमु थींदी। हे यहूदी लाबी जी हाणे बेखकनी थी रही आहे। हे यहूदियुनि जो नुमाइंदो, यहूदियुनि जो एजेंट न हली सघंदो, हे कादियानी नवाज़ न हली सघंदो। आलमी मंडी में पेट्रोल की क़ीमत असांजे रुपए के मुताबिक 52, 53 या वधि में 55 रुपयो, वो पेट्रोल असांखे 120 में ॾिनो वञे थो। महंगाई हद थी वई। अशियाए खुर्दनोश वठण खां चढ़ी विया। खंड की क़ीमत आसमान सां। आम शयूं जेके ग़रीब जे वाहिपे वारियूं शयूं आहिनि, उन्हनि जो बि तव्हां ॾिसो अंदाज़ो लॻायो। ईअं ग़रीब जो जीअण हिननि जंजाल करे छॾियो। अज़ीज़ो, असां चाहियूं था त असांजे मुल्क जे अंदरि उन्हनि माण्हुनि जी हुक्मरानी हुजे जंहिंखे क़ौम त चाहे। हे त इहा सूरत हाल आहे, तूं मान न मान में तेरा महिमान बस। तव्हां चाहियो न चाहियो, मां तव्हांजो हुक्मरान आहियां। हिननि हुक्मराननि जो हाल इन हुकूमत के ख़ात्मे जे लाइ अॼु असांखे उलमाए हक़ जो साथ ॾियणो पवंदो। हिन 9 तारीख़ ते क़ाइद मिलत इस्लामी हज़रत मौलाना फज़ल रहमान साहब हैदराबाद में अचे थो ऐं इंशाअल्लाह उते हे सभु फर्ज़ंदान तौहीद शामिल थींदा, पंहिंजे उन क़ाइद जे हथ ते बैयत कंदा ऐं इंशाअल्लाह अज़ीम क़ाइद जी अॻवानी में असां हिन मुल्क जे अंदरि अहिड़नि माण्हुनि जो सफ़ायो कंदासीं इंशाअल्लाह। उन खां पोइ 11 तारीख़ ते मदरसा मंज़िलगाह में क़ाइद मिलत इस्लामिया अचनि था। अॼु असांखे तीर न आहे खणणो जिहाद जे लाइ, तलवार न आहे खणणी, असांखे कुहाड़ा ऐं बेलचा न आहिनि खणणा। सिर्फ़ु आलमी दुनिया खे ॾेखारिणो आहे त असां आलमनि सां गॾु आहियूं, बसि इहो असांजो जिहाद आहे। कहिड़ा कहिड़ा शरीक थींदा मूंखे ॾेखारियो सही। इंशाअल्लाह शरीक थींदासीं। अज़ीज़ो, तव्हां असांजो उते हाज़िर थियणु ऐं आलमी मीडिया जॾहिं इहा साम्हूं ईंदी ऐं उहा तव्हांजे इन कसरत खे जॾहिं दुनिया जे अॻियां ज़ाहिर कंदी त दुनिया जूं अखियूं खुलंदियूं। हे असां वारा मोहरा त बेकार आहिनि। हे असांजे मोहरनि ते केरु बीठो ई न आहे। असांखे त कूड़ हणनि पिया त अवाम असां सां आहे। अॼु असांखे साबित करे ॾेखारिणो आहे त असां हक़ जो पासो आहियूं, बातिल जो पासो न आहियूं। बसि हज़रत फरमायो मन कसरत सिवाय त क़ौमिन फहुव मिनहुम। फरमायो त जंहिं जथे सां थी बीठो उहो उन्हनि मंझि आहे। बसि असां मुस्लमान आहियूं, असांखे यकीन आहे त मरण खां पोइ ॿीहर उथणु आहे ऐं ख़ुदा वटि हाज़िरी यकीनी आहे। लिहाज़ा इन शइ खे साम्हूं रखी करे असां जेकॾहिं अॼु दुनिया जे अंदरि हक़ जो पासो वठंदासीं त सुभाणे असां बि हक़ वारनि सां उथंदासीं ऐं उहे माण्हू ख़ुशि नसीब हूंदा आख़िरत जे मैदान में जिन खे उलमाए हक़ जी क़यादत नसीब हूंदी दुनिया में।
यौम नदू कुल उनासिम बिइमामिहिम। अल्लाह फरमाए थो हर माण्हू खे पंहिंजे अॻुवाण सां सॾु थींदो, ओ हिन जे कॾहिं लॻण वारा, हिन जे कॾहिं लॻण वारा, हिन जे कॾहिं लॻण वारा, हिन जे चए ते हलण वारा, हिन जी भर वठण वारा। तव्हां हेॾे हलो, हो बीठा अथव ॾिसनि था। उहे माण्हू ख़ुशि नसीब हूंदा जेके अॼु आलिमनि जी भर वठनि था। इहे माण्हू ख़ुशि नसीब। दुआ कयो त अल्लाह तबारक व तआला असांखे इन हक़ ऐं सच जी जमात में, ही नज़रियाती जमात आहे, मां खे ॿुधायो त खोड़ पार्टियूं आहिनि, कंहिंजो कहिड़ो मफ़ाद आहे, कंहिंजो कहिड़ो नज़रियो आहे, कंहिंजी कहिड़ी सोच आहे। जमीअत उलमा इस्लाम जो फ़िक्र इहो आहे, नज़रियो इहो आहे त हिन धरतीअ ते अलाह जो निज़ाम हले। बसि अलाह जे धरतीअ ते अलाह जो निज़ाम, हीअ जमीअत उलमा इस्लाम जो फ़िक्र आहे। उन जे लाइ इहा महिनत हले थी, उन जे लाइ कोशिशि हले थी पई। पर उन में क़ौम जी हिमायत जी ज़रूरत आहे। जॾहिं मुकमल इहा पाकिस्तान जी क़ौम उलमा जी हामी थी पवंदी त इस्लाम हिन धरती जो मुक़द्दर बणिबो। पर माण्हू हाली मफ़ादात जी कढनि। साईं छोकिरे जे दाख़िला जो मसइलो आहे, साईं छोकिरे जे मार्कुनि जो मसइलो आहे, साईं हिते असांखे हिन जे तरक़ी जो मसइलो आहे, हे शइ रुकी बीठी आहे, हे शइ रुकी बीठी आहे। हाली छॾियो त असां हिन खे वोट ॾियूं त हे असांजो रस्तो चढ़ंदो, हे मिटी चढ़ंदी, हे असांखे नौकरियूं मिलंदियूं, हे असांखे। हाली मफ़ादात में माण्हू हलनि था, आख़िर मफ़ाद खुटंदो। असां बि इंतज़ारु कयूं था। ॾिसो माण्हू हणी हंधु करनि। हाणे आहिस्ते आहिस्ते माण्हू इस्लाम जे तरफ़ माइल थींदा वञनि था, इस्लाम जे तरफ़ माइल थींदा वञनि था। जेके जेके जराइम थियनि था मुल्क जे अंदरि, माण्हू उन जो फ़ैसिलो पाण करनि था। अब कोर्ट देरि कंदी, तंहिंजे करे असां पंहिंजो फ़ैसिलो पाण कयूं। इस्लाम बि इहा शइ चाहे थो त मुजरिम खे सज़ा बर वक़्तु ॾियो था त हुन मज़लूम जी दादरसी थिए, उन जो त सीनो थधो थिए। हुकूमत जे आसिरे ते माण्हुनि में खाना जंगी शुरू थी वई आहे। माण्हू पंहिंजा फ़ैसिला पाण था करनि पिया। इहा शइ इन शइ जो दलील आहे त माण्हुनि जो रुझान इस्लाम ॾे आहे, तकिड़े इंसाफ़ जे तरफ़ माण्हुनि जो रुझान आहे। पर अंग्रेज़ जे कानून जे मुताबिक़ हिते पीउ जे कातिल खे बि माण्हू ॾिसे थो रहे, ॾिसंदो वते थो रहे थो। 7 सालनि खां पोइ को फ़ैसिलो थिए थो। पीउ जो कातिल अॻियां घुमे थो, भाउ जो कातिल अॻियां घुमे थो। जॾहिं फुर लुट कई अॻियां था घुमंदा वतन, 4 ॾींहं जेल में विया, उतां ज़मानत कराए वरी साॻियो अॻियां मूंछां वठींदा वठनि था। पोइ माण्हू पंहिंजो फ़ैसिलो पाण था कनि। चङो भला हाणे हे फ़ैसिलो असांजो। माण्हू बेज़ार अची विया आहिनि अंग्रेज़ जे कानून खां। दुआ कयो त अल्लाह ताला असांखे का चङी हुकूमत नसीब फरमाए, जेका असांजे हिन मुल्क में असांखे सस्तो इंसाफ़ फ़राहम करे, जंहिंसां असांजे मुल्क जो इस्तेकाम मुल्क में पैदा थिए, जंहिंसां मुल्क जो विक़ार क़ौमुनि में वधे, मुल्कनि में वधे। बिल अक़वामी लिहाज़ सां असां इंतिहाई मायूसी जे आलम में हलूं था। चौधारी दुश्मन वधी विया। आए ॾींहं मुस्लमाननि जे मथां मज़ालिम, कश्मीर जो हाल, बूसनिया जो हाल, फ़लस्तीन जो हाल कंहिंखां गुझो आहे। आए ॾींहं मुस्लिम उम्मा परेशानी में आहे। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो, असां तव्हांखे रसूल जे सूरत में रहबर अता फरमायोसीं। पैगंबर तव्हांखे दुनिया जो कानून ॾिनो, अक़ीदो, अमल, अखलाक, किरदार, दुनिया में रहण जो कानून तव्हांखे ॾिनई। पोइ जेको उन जी इतबा कंदो त उहो उन इज़त वारे माहौल में रहंदो। पर जेकॾहिं को रसूल जी मुखालफ़त कंदो, मन युशाक़िक़िर रसूल मिन बाद मा तबय्यन लहुल हुदा व यत्तबि गैर सबीलिल मुमिनीन नुवल्लिही मा तवल्ला व नुस्लिही जहन्नम वसाअत मसीरा। अल्लाह फरमाए थो, जंहिं रसूल जी मुखालफ़त कई उहो तबाही में वियो। रसूल जे पैरोकारनि जी मुखालफ़त कई,
रसूल जे वारिसनि जी मुखालफ़त कई, पैगम्बर जे कानून जी, पैगम्बर जेको अक़ीदो सेखारियो उन जी, पैगम्बर जेको अख़लाक़ सेखारियो उन जी मुखालफ़त, पैगम्बर जेको अमल सेखारियो उन जी मुखालफ़त, पैगम्बर जे पैरोकारनि जो रस्तो बि अख़्तियार न कई, पैगम्बर जो रस्तो बि अख़्तियार न कई। रब फरमाईंदो आहे अहिड़ी क़ौम खे मां धिको ॾेई छॾींदुमि, फिरी फिरी वञी जहन्नम जे कुन में किरंदा आहिनि, जेका बुरी जाइ अथनि। दुआ कयो त अलाह ताला असांखे हज़ूर जी ग़ुलामी नसीब फरमाए, अलाह ताला असांखे उलमा जी क़यादत नसीब फरमाए। पाण फरमायूं आलिम मुंहिंजा वारिस अथव, अल उलमा वरसतुल अंबिया, कानत बनु इसराइल तसुसुमुल अंबिया फैज़ा हलक नबियुन ख़लफ़ो आख़िर। बनु इसराइल जी सियासत अंबिया कंदा, नबी कंदा, हिकिड़ो नबी वेंदो त ॿियो ईंदो, जेको उम्मत खे उन साईं रस्ते ते हलाईंदो, उम्मत खे अल्लाह ऐं अल्लाह जे फ़रमान जे मुताबिक़, ख़ुदा जे फ़रमान जे मुताबिक़ हलाए। असांखे बि अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे फ़रमान खां सवाइ ॿी का वाह कान्हे का। घणो ई अंग्रेज़ जे कानून खे कॾहिं खां वठी करे मुल्क आज़ादु थियो आहे, अञा असांजे मथां कानून अंग्रेज़ जो मुसलत आहे। पोइ उन कानून जे मुताबिक़ इंसाफ़ कोन थो मिले, अमुन कोन मिलियो, इंसाफ़ न मिलियो, इज़त वारी ज़िंदगी न मिली, रोज़ बरोज़ परेशानी खां सवाइ कुझु बि नथो मिले। हाणे हीउ वक़्तु आहे त असां उलमा जे क़यादत में अचूं, तां त हिन मुल्क जी तक़दीर तब्दील थिए। पोइ जॾहिं हिन मुल्क जो निज़ाम तब्दील थींदो त मुल्क जे अंदरि अमुन ऐं ईसार पैदा थींदो, रोज़गार जा मौक़े फ़राहम थींदा ऐं इंसान ग़रीब अमीर सुख जो साहु खणंदो। पर जेकॾहिं न अञा बि पंहिंजे साॻियुनि पेरनि ते हलियासीं त पोइ अञा हालात वधीक अबतर थींदा, बहितर कोन थींदा। अॼु जमात जो पैगाम इहो आहे, अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे तरफ़ से असांखे जमाती हुकूमत हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए, उलमाए हक़ जी क़यादत नसीब फ़रमाए, दीन इस्लाम ऐं शरीयत जे सरपरस्ती में अल्लाह ताला असांखे ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। उलमा काफ़ी अॻु में थी चुका आहिनि, अञा पोइते वेठा आहिनि। मां जेके अल्फाज़ चया अल्लाह तबारक व तआला तव्हां असां समूरनि खे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं रब तबारक व तआला असांखे इन जमाती ज़िंदगीअ में हमेशह दाइम क़ाइमु रहण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना इल्लल